स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। रे छौड़ी ते चरण छूले मैया जी के दर्शन कर ले हले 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 हले। रे छौड़ी ते चरण छूले मैया जी के दर्शन कर ले हले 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 हले। सब आइल बड़ा सहारा ए पर रोक बना पहाड़ा। सब आइल बड़ा सहारा ए पर रोक बना पहाड़ा। इनके के पास दुख टले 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 टले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले हले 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 हले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले। इनके महिमा महान जाने दुनिया जहान। रोज सुबह शाम आओ तनी दिया बाजारा। इनके महिमा महान जाने दुनिया जहान। रोज सुबह शाम आओ तनी दिया बाजारा। हाथ में ले ले फूल डलिया चल ना माई के दुआरिया। हाथ में ले ले फूल डलिया चल ना माई के दुआरिया। साथ में चुनरिया धले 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 धले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले हले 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 हले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। जदी बाटे दिल में आस चलो मैया जी के पास। जे हो जइहे परसन तो दे दिहे दर्शन। जदी बाटे दिल में आस चलो मैया जी के पास। जे हो जइहे परसन तो दे दिहे दर्शन। राम बाबू मनी सिर दे कहेले बतिया बिबे। दिल दिल बंधु हीरा दे कहेले बतिया बिबे। चले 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 चले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले हले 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 हले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले। सब आइल बड़ा सहारा ए पर रोक बना पहाड़ा। सब आइल बड़ा सहारा ए पर रोक बना पहाड़ा। इनके के पास दुख टले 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 टले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले हले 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 हले। रे छौड़ी के चरण झूले मैया जी के दर्शन कर ले।